ए मैडम, रउआ सानिया मिर्जा के कुछ लागी ले का? ऐसन का खास बात बा हो? हम नहीं सतानी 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 सुन तयारा जिला के होई बबुआन पाजा धके खटाई बूते लागल दिया बूते लागल तक कमरा में दहाड़ा उठे लागल बूते लागल दिया बूते लागल तक लाजे समाज के लाजे समाज के लाजे समाज के कर कवन जोग न तो रोग तोहर ऊपर पड़े चार चली डोहरिया कमर निहारे जनवा तो गोदल से ढोड़ी पर तो जनवा भौजी को जनवा जाना तानी हमारा पे आइल तोहर दिल बा बाकी काम बनली हम बड़ी मुश्किल बा काहे ना बुझेलू रानी दिलवा के बतिया आ जाया कंवरिया में हहरेला छतिया अरे तो पिया के साली घरे आइल बाड़ी जब से चाह के लिगोरी हरदम देह के गोराई सुखराई बाटे इतना कितना बताई तो से हम ताके जब ओढ़निया वाली हो काहे नहीं कॉल करत जब नंबर याद पड़ले बा सुनो ना फोनवे करो नए या भतार बड़ी मार काहे राशन लेके आए कार्ड बनावले बीपीएल राशन लेके आए कार्ड बनावले बीपीएल केहू कार्ड बना करौले बनी राजा फेसियल राशन मर्जी से न शादी भइल मर्जी रहे घर के ए राजा जायदाना ता ए राजा जायदाना ता मर जाई दीवाना या नहीं खातू घर बड़ी लागत डर पूरा देवरा पड़े सची हतरा रे घरे नहीं खन डराई बड़ा भातारा रे देवरम से बहे खाता